चलो आगे चलथन। त संगवारी हो, ये ह सराईपाली के फोर लेन, ये रास्ता में जाथे बसना, पिथौरा, ओकर बाद रायपुर, तुमगांव होते पूरा कोलकाता रोड है, कोलकाता राजमार्ग। और ये हमर सराईपाली के बाईपास रोड, ये ऐसे करके हे। पहली ई रोड ह रहिस हे पहली, बाकी अब ये बाईपास रोड ला बनाए गए हे। काबर अब बहुत ज़्यादा जनसंख्या बढ़त जात हे, सिटी बनत जात हे। कुछ दिन में हमर सराईपाली भी जिला बनही, कुछ दिनों में। और फिलहाल ये बाईपास रोड है, अहूँ जाबो बस्ती सराईपाली हे ओती, ठीक है। तो चलथन आगे, आप मन ला जानकारी दे दे हैं जगह बढ़िया से। और ये जगह राजेंद्र बहादुर विद्यालय भी है, सामने में एक विद्यालय भी है, राजीव गांधी बहादुर सिंह शासकीय विद्यालय, ठीक है। तो स्कूटी ल बगल में करे हों जगह, अब पीछे फिरथन और आप मन ला पदमपुर रोड सराईपाली के चौक में मिलथन। तो संगवारी हो, अभी सराईपाली के मैं गुरु नानक चौक पहुंच गए हूँ। ये पदमपुर रास्ता है जगह, फोर लेन अंग जाथे और का कथे बाईपास रोड अंग, आप मन ला बताए हों ओतका जहाँ। तो अहे कुछ नज़ारा है जगह के, ये सीधा आप मन ला दिखाई देत हे, ये ह जही पदमपुर उड़ीसा। अब आगे बाईपास भी है, ब्रिज जाबो, और इधर ये बगल ला आए हूँ, ठीक है, सराईपाली के बस स्टैंड अंग ला। और ये जही झिलमिला रोड है आगे के हमर सराईपाली के, ये भी फोर लेन में जाके जुड़ जाही, काबर फोर लेन बाईपास बने होथे। और कुछ इस प्रकार से नज़ारा है जगह के, और काफ़ी ज़्यादा दुकान भी है जगह, देखो बढ़िया से, अच्छा से, ठीक है। तो चलो संगवारी, आगे चलथन अभी ओवर ब्रिज अंग। त मैं अभी पहुंच गया संगवारी हो सराईपाली के झिलमिला संगवारी हो। तो ये दे, यही रास्ता बर अभी आए हैं, सराईपाली के झिलमिला है। और आगे में आए के बाद ये रास्ता है जो लेफ्ट साइड में, तो ये ह जाथे सराईपाली के मार्केट है आगे में, 1-1.5 किलोमीटर के आगे। और ये मुंधा भी जाथे रोड, मुंधा जमवारी को जाथे रास्ता। और आप मन ला ये रास्ता दिखत है, ये आगे जही सराईपाली के फोर लेन, ठीक है। तो चलो आगे चलथन। तो संगवारी हो, थोकन आगू आगू अच्छे जगह आगे संगवारी हो, ऐसे छाँय छाँय में रुकत हो संगवारी हो, का बहुत ज़्यादा गर्मी करत है। जे जगह छाँय मिलथे, वही जगह रुक जात हो। तो अभी फिलहाल में है दे सराईपाली के पेट्रोल टंकी है जगह, एक ठा का नाम है तेला मैं नहीं जानो, ये झिलमिला साइड में है पेट्रोल टंकी है, बंसल ऑटो के सामने में, जो बंसल ऑटो है के सामने में है, ये रास्ता बर अभी आए हो, ठीक है। तो चलो आगे चलथन ये रास्ता में अभी। तो संगवारी हो, थोड़ा आगे आए के बाद आगे मैं पहुंच गया हूँ। तो ये जगह एक ठा चौक है, ठीक है, सराईपाली झिलमिला के आगे में आए दे एक ठा चौक है ये जगह। और ये रास्ता बर अभी फिलहाल आए हूँ मैं, ठीक है। और ये रास्ता जाथे सराईपाली के फोर लेन, आगे आप मन ला बताहूँ जहूँ तक। और ये है बड़े साला वाला रास्ता है, सारंगढ़ सरसीवा जाथे, चंदरपुर भी जाथे रास्ता घूम के, ठीक है। एला कथे बड़े साला रास्ता, बड़े साला। तो चले आगे चलथन, आप मन ला बताथन। तो संगवारी हो, इनके रोड तो खाली लगत है जी, ओकर बर गाड़ी चला चला तो वीडियो शूट कर लेते बढ़िया से। तो अभी जात हन फिलहाल ये दे आगे। ये रास्ता बहुत खराब रहिस पहली, बाकी बन गए बढ़िया मस्त। आगे जाबो फोर लेन और किनार के जाबो ब्रिज, हमर सराईपाली के बस्ती सराईपाली अंग के ब्रिज सराईपाली के, वही जगह जाबो। तो संगवारी हो, ये जगह देखो जी, साइन बोर्ड लगे है बसना बड़गड़ बा, तो आगे चलथन। तो संगवारी हो, फिर से मैं पहुंच गया हूँ सराईपाली के फोर लेन, जो ये उड़ीसा जाथे ते वाला रास्ता। ये देखो, ये देखो संगवारी हो, ये जाथे उड़ीसा, सिंघोड़ा मंदिर, बड़गड़ हो जाथे, बड़गड़ भी जाथे ये रास्ता। कोलकाता राजमार्ग, मुंबई से कोलकाता राजमार्ग है, ठीक है। और ये दे, आई बाईपास रोड में अभी जाबो ऊपर में, आप मन ला बताबो आगे। वो जब ब्रिज है हमर सराईपाली के, थोड़ा 1-2 किलोमीटर के आगे में, ठीक है। तो ये जगह है आइसक्रीम वाला, आइसक्रीम खाथन, फिर आगे चलबो। तो संगवारी हो, ये हरे सराईपाली के बाईपास लाइन, फोर लेन। तो देख लो कुछ नज़ारा, कुछ इस प्रकार से दिखत हे। संगवारी हो, देखो साइन बोर्ड ये जगह लगे, बसना सीधा, अब पदमपुर लेफ्ट में। तो आप मन ला बता रहे हो जो सराईपाली में पदमपुर रोड में, चौक में, ये बीचे बीच जाथे पदमपुर उड़ीसा ये साइड है। तो चले आगे चलथन भाई। संगवारी हो, अभी ब्रिज के ऊपर में जात हो मैं, ये देखे फिर रास्ता, ये रास्ता में आबो तब फिर चलबो। अभी फिलहाल आगे चलथन, आप मन ला बताबे कुछ नज़ारा बताबो शहर के। त संगवारी हो, अभी ग्रहण होथे संगवारी हो, 10 बज के 56 मिनट हो गए संगवारी हो। धूप, कड़ी धूप करत हे भाई। मैं आप मन में ब्लॉगिंग करत हूँ। अब ये देखो, ये उड़ीसा जाथे बदमपुर रोड, अभी बता रहे हैं आप मन ला। तो ये रोड के नीचे के ऊपर में हूँ, ब्रिज ऊपर में हूँ मैं। तो चलो जाके कुछ नज़ारा आप मन ला बताता हूँ। त संगवारी हो, कुछ इस प्रकार से नज़ारा दिखत हे हमर सरायपाली के। हे दे, खूबसूरत से, अच्छा से दिखत ना। त संगवारी हो, ये बगल ला देखो जी, कुछ इस प्रकार से नज़ारा हे हमर सरायपाली सिटी के। अउ ये जाथे सरायपाली अंदर, ठीक है। ये आगे में थोकन बस्ती सरायपाली है। अगर आप मन बस्ती सरायपाली के वीडियो देखना चाहत हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर लो। ओकर बाद में बनाहूँ सरायपाली के हर जगह, सिटी, हर कोना कोना के वीडियो बताहूँ। बस इंतजार रखत रहो, जैसे मोला घर ला फुर्सत मिलत जाही, समय देख देख के मैं बनात हूँ। अउ एकरे बर तो भिड़ नहीं सकूँ मैं कि लगातार वीडियो बना के नहीं सकूँ, बस समय देख देख के बनाहूँ। आप मन चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, ठीक है। तो कुछ इस प्रकार के दिखथे, ठीक है। तो चलो नीचे चलथन अउ नीचे के सीन ला भी कुछ बताबो, ब्रिज के नीचे के, ठीक है। तो चलो नीचे चलथन संगवारी हो। तो संगवारी हो, ब्रिज ला नीचे आ गए हन संगवारी हो, ऊपर में रहे हन, ये दे आप मन ला दिखत होही। तो अभी नीचे फिलहाल आ गए हन, अउ ये जगह कुछ इस प्रकार से नज़ारा है, ये दे, ठीक है। तो चलो आप मन ला देखत रहो, ये दे, कुछ इस प्रकार से नज़ारा है, ब्रिज के नीचे के नज़ारा है। और आगे चलते हैं तो देखो कुछ इस प्रकार से नज़ारा है। पुलिस वाला उई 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 करत आत हे भाई कि एम्बुलेंस है, कोन जानी। अउ ये ब्रिज के नीचे में जो चाट सेंटर है अउ गन्ना जूस है, तो आप मन ला खाए पिए मिल जाही जरूर, क्या तो बढ़िया है, ठंडा लगत हे, मस्त है जगह। तो संगवारी हो, बस आज के ब्लॉग में अतकीच, आगे अउ नहीं बने, जतका बताना रहिस आप मन ला मेन मेन चौक ला पूरा बता दे। अगर सरायपाली के सिटी के हर बार बोलत रहे आप मन ला, बोलत रहे सरायपाली के सिटी कोना कोना के आप मन वीडियो देखना चाहत हो, मैं पूरा ट्यूटोरियल देके वीडियो बना दूँ सरायपाली सिटी के। बाकी आप मन सपोर्ट ला बनाए रखो, तभी तो मोला बढ़िया लगही। चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, तो ओकर मोटिवेशन मिलथे मोला, त बनाए के अच्छा मन लगथे। अउ ज़्यादा से ज़्यादा कमेंट भी करो, बना बना के, त थोड़ा अच्छा लगथे, ठीक है। अउ का बनाओ संगवारी, जैसे बताना, सरायपाली के हर जगह बना दे हूँ, सरायपाली का कई ठा वीडियो बना दे, कई ठा दिमाग में किंदरत सरायपाली से। काबर सरायपाली से अच्छा से सर्चिंग टॉपिक से सरायपाली के नाम से बहुत ज़्यादा व्यू आथे, अच्छा, ठीक है। तो ठीक है, अगर ब्लॉग पसंद आइस तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, तब बाय। चलो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय को दीजिए इजाज़त, बाय, टाटा।